विजेते तुम्ही अनम्यूट आहात. हो. म्हणून का हा दीदी एकदा हे तुमचा व्हिडिओ व्हिडिओ चालू करा दीदी. स्क्रीनवर आलेलं नाही ते. ओम विश्वं विष्णुवशटकारो भूत भव्य भवत् प्रभु भूतकृत भूतभृत भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमा गतिः अव्ययपुरुषः साक्षी क्षेत्रज्ञोऽक्षर एव च योगो योगविदान्नेता प्रधान पुरुषोत्तमः सर्वशिवस्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः सम्भो भावनो भर्ता प्रभुव प्रभुरीश्वरः स्वयं शम्भुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश पद्मनाभो मरप्रभु विश्वकर्मा मनुस्पष्टा स्तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राय शाश्वत कृष्णो लोहिताक्ष प्रदर्दनः प्रभुतस्तृक्कुब्धाम पवित्रं मङ्गलं परम् ईशान प्राण प्राणो ज्येष्ठ श्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मनावान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजा भवा महः संवत्सरो व्याल प्रत्यय सर्वदर्शनः अजः सर्वेश्वर सिद्ध सिद्धिदः सर्वादिरच्युतः वृषः कपिरमेयात्मा सर्वयोग विनिसृतः वसुमनः सत्य समात्मा संमितः समः अमोघ पुंडरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिषु चिश्रवः अमृत शाश्वत स्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वग सर्वविद्वानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित् कविः लोकाध्यक्ष सुराध्यक्षो धर्माध्यक्ष कृतावृता चतुरात्मा चतुर्विव्यश्चतुर्द्रंष्टचतुर्भुजा भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजा अनघो विजयो जेता विश्वयोनि पुनर्वसु उपेन्द्रो वामन प्रांशुर अमोघ शुचिरुर्जिता अतीन्द्रिय संग्रह सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्य सदा योगी वीरः माधो मधु अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः महाबुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महाधुतिः अनिर्देशो पुर्विष्णु अनिर्देश विपर अनिर्देश वपुष श्रीमान अमेयात्मा महाद्रिदु महेश्वासो महीभर्ता श्रीनिवास सतांगतिः अनिरुद्ध सुरानंदो गोविंदो गोविदाम्पतिः मरिचिर्दमनोहंस सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभ सुतपा पद्मनाभ प्रजापतिः अमृत सर्वदृक्सिंह संधाता संधिमान् स्थिरः अजो दुर्मर्षण शास्ता विश्रुतात्मा सुरार्या गुरुर्गुरुत्तमो धाम सत्य सत्य पराक्रमः निमिषो निमिषस्रग्वि वाचस्पतिरुदारधिः अग्रणीर्ग्रामणी श्रीमान् न्यायो नीता समीरणः सहस्रमूर्धा विश्वात्मा सहस्राक्ष सहस्रपात् आवर्तनो निवृत्तात्मा संवृत्तः समप्रदर्दनः अह संवर्तको वह्निर् अनिलो धरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदुक् विश्वभुक् विभु सत्कर्ता सत्कृतिः साधुर् जहन्नुर्नारायणो नरः असंख्येयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टशुचि सिद्धार्थ सिद्ध संकल्प सिद्धिद सिद्धि साधनः वृषा हि वृषभो विष्णुर् वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसु नैकरूपो बृहद्रूपश्रुतिविष्टप्रकाशनः ओजस्तेजोदितिरप्रकाशात्मा प्रतापनः वृद्धस्पष्टाक्षरो मन्त्रश्चन्द्रांशुर्भास्करद्युतिः अमृतांशुद्भो भानुः शशबिन्दुः सुरेश्वरः
औषधै जगतस्येतु सत्यधर्मपराक्रमः भूतभव्यभवन्नाथ पवनपावनो नलः कामः कामकृत्कान्तः कामः कामप्रदः प्रभुः युगादियुग कृतयुगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपश्च सहस्रजित् इष्टो विशिष्टशिष्टेश शिखण्डी नहुषो वृषः क्रोधः क्रोधकृत्कर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रथितप्राणदो वासवानुजः अपाननिधिरधिष्ठानम् अप्रमत्तप्रतिष्ठितः स्कन्दधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुर्आदिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारशूरशौर्यर्जनेश्वरः अनुकुलशतावर्त पद्मनिभेक्षणः पद्मनाभोरविन्दाक्ष पद्मगर्भशरीरभृत् महर्दिरुद्धोरुद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशर्भो भीमः समयज्ञो हविर्हरि सर्वलक्षण्यलक्षण्यो लक्ष्मणान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सहा महीधरो महाभागो वेगवानमिताशनः उद्भक्षोभनो देव श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहा व्यवसायो व्यवस्थान संस्थान स्थानदो ध्रुवा परर्दति परं स्पष्ट स्तुष्ट पुष्ट शुभे क्षणः रामो विरामो विरजो मार्गो नेयो नयनः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्म विदुत्तमः वैकुण्ठ पुरुष प्राणद प्रणव पृथु हिरण्यगर्भो शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुसुदर्शनकाल परमेष्टि परिग्रहः उग्रसंवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्थावरस्थाणुर्प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विन्नस्तविष्टो भूर्धर्मयूपो महामका नक्षत्रनेमि नक्षत्रि क्षमक्षामः समीहना यज्ञेज्यो महेजश्च क्रतुं सत्रं सतां गतिः सर्वदर्शी विमोक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमं सुव्रत सुमुख सूक्ष्म सुघोष सुपद सुहृत् मनोहरो जितक्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वापन स्वशो व्यापी नैकात्मा नैककर्मकृत् वत्सरो वत्सलो वस्सी रत्नगर्भो धनेश्वरः धर्मकृद्धर्मी सदसक्षमक्षरम् अविज्ञाता संस्रांशुर्विधाता कृतलक्षणः गभस्तिनेमि सत्त्वस्थः सिंहो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्य पुरातनः शरीरभूतभृद्भोक्ता कपीन्द्रो भूरि दक्षिणः सोमपो मृतपः सोमस् पुरुजित् पुरुषत्तमः विनयो जय सत्यसन्धो दाशारः सात्वतां पतिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भो निधिरनन्तात्मा मोहोदधिशयोऽन्तकः अजो महारस्वाभाव्यो जितामित्रप्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्द सत्यधर्म त्रिविक्रमः महर्षिक कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपति त्रिपदश्रीदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गुजुतो कृष्णो दृढसङ्कर्षणोऽच्युतः वरुणो वारुणो वृक्ष पुष्कराक्षो महामनः भगवान् भगानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसत्तमः सुधन्वाखण्डपरिशुर्दारुणो द्रविडप्रदा द्विस्पृक् सर्वदृग्व्यासो वाचस्पतिर्यो निजः त्रिसामा साम निर्वाणं भेषजग्भिषक्
संन्यास पृच्छमशान्तो निष्ठा शान्तिपरायणम् शुभांग शान्तिदस्रष्टा कुमुद कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अनिवर्ती निवृत्तात्मा संक्षेप्ता क्षेमकुच्छिवः श्रीवत्सवक्षा श्रीनिवास श्रीपति श्रीमन्तं वरः श्रीदर्शिष श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेय श्रीमल्लोकत्रयाश्रयः स्वक्षसङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिचिह्न संशयः उदीर्णः सर्वतः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकशोकनाशनः अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरतः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिः वीरशौरिर्शूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेश केशवकेश्यः हरिः कामदेव कामपालः कामिकान्तकृतागमः अनिर्देशो कुर्विष्णु वीरोऽनन्तो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद् ब्रह्म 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 विवर्धनः ब्रह्मविद् ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुः महायज्वा महायज्ञो महाभिः स्तव्यस्तव्यप्रियस्तोत्रस्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णपूरिता पुण्यपुण्यकीर्तिरनामया मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः सद्गतिः सत्कृतिः सत्ता सद्बुद्धिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठः सन्निवासस्यामुनः भूता वासो वासुदेवः सर्वासु निलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोऽथापराजिता विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तशतमूर्तिशताननः एकोनैकः किं यत्तत्पदमुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदी वीरः विषमशून्यो द्रुताशिरश्चलच्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदु सुमेधा मेधजो धन्यः सत्यमेधाधराधरः तेजोरुषोधुतिद्र सर्वशस्त्रमृताम्बरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्गो गजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्वेद विदेकपात् दुर्जयो दुरति दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरार्या शुभांगो लोकसारंगस्तु तन्तु वर्धना इंद्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भवसुन्दर सुन्दो रत्ननाभसुलोचनः अर्को वाजनशृङ्गी जयन्तः सर्वविजयी सुवर्णबिन्दुरक्षोभ्यः सर्ववागीश्वरेश्वरः महारुदो महागर्तो महाभूतो महानिधिः कुमुदकुन्दरकुन्दः पर्जन्यः पावनो नीलः अमृतांशोऽमृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभः सुव्रतसिद्धः शत्रुतापनः न्यग्रोधो दुम्बरोषस्तश्चानुरान्ध्रनिषूदनः सहस्राशि सप्तजिह्वः सप्तधा सप्तवाहनः अमूर्तिर्नभो चिन्त्यो भयकृद्भयनाशनः अणुर्बृहत्कृशस्थूलो गुणभृन्निर्गुणो महान् अधृतस्वधृतस्वास्य प्राग्वंशो वंशवर्धनः भारभूत्कथितो योगी योगिशः सर्वकामदः आश्रमशमक्षामः सुपर्णो वायुवाहनः धनुर्धनो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्यधर्मपरायणः अभिप्राय प्रियार्होर्य प्रियकृत् प्रीतिवर्धनः विहाय सद्गति ज्योतिस् सुरुचिर्हुतभुक् विभुः रविर्विलोचनः सूर्यः सविता रविलोचनः
अनंतो हुतभोक्ता सुखदो नैकजो व्रजः अनिर्विण्णः सदा महर्षि लोकाधीष्ठानमद्भुतः सनातनमः कपिरप्ययः स्वस्ति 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 भुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्रकुण्डले चक्रे विक्रमृजितशासनः शब्दातिगः शब्दसः शिशिरशर्वरीकरः अक्रूरपेशलो दक्षो दक्षिणक्षमिणो वरः विद्वत्तमो वीतभय पुण्यश्रवणकीर्तनः उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुःस्वप्ननाशनः वीरः रक्षणः सन्तो जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपोऽनन्तश्रीर्जितमन्युर्भयापहः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः अनादिर्भूर्भुवो लक्ष्मीः सुवीरो रुचिराङ्गदः जननो जन्म जन्मादिर्भीमो भीमः पराक्रमः आधारनिलयो धाता पुष्पः सप्रजागरः ऊर्ध्वः सत्पथाचार प्राणद प्रणवप्पनः प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्यु जरातिगः भूर्भुवस्वस्तरुस्तारः सविता प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्वा यज्ञाङ्गो यज्ञवाहनः यज्ञभृत् यज्ञकृत् यज्ञभृत् यज्ञ यज्ञभृत् यज्ञ कृत यज्ञे यज्ञभुक् यज्ञसाधनः यज्ञान्तकृत यज्ञ गुह्य अन्नमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैखानः सामगायनः देवकीनन्दनः श्रेष्ठः पापनाशनः शङ्खवृण्यनन्दकी चक्री शारङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः शङ्खवृण्यनन्दकी चक्री शारङ्गधन्वा गदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ओम नमो इति। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण।